गामां के मजाक देखण आळां नै, सुणण आळां नै म्हारी राम राम। बेसवंती। हाँ बेबे। सत्संग का रहा बुलावा। अच्छा। अर बेबे वार होगी अर बढ़िया ही बात सुणा दे कोई। बढ़िया सी बणा दे। बणा दे नहीं, सुणा दे। सुणा दे। अच्छी बात। और? बेबे, एक नगरी में एक किसान था। अच्छा। और बेबे, उसका दो लड़की थी। अच्छा, लड़का भी था? लड़का कोनी था। अच्छा, लड़की लड़की थी। हाँ, दो लड़की लड़की थी। तो बेबे, उसने अपना, न्यू मान ले, गरीब माणस था, दिहाड़ी धप्पा करके ना, हाँ। अर पाळ दी वे। पाळ दी तो बेबे, एक लड़की तो इतनी नरम है, अर एक इतनी गरम है, अक बस बुझाए मत ना। बड्डी तो कति शांत स्वभाव की। अच्छा है। हाँ, अर छोटी आग बबूला। अच्छा है, मन्ने भी बेरा सै बेबे। हाँ। अच्छा, फिर? हाँ। हाँ। फिर के बेबे, फिर न्यू मान ले, फिर वो जवान होगी, हाँ। पाळ पूळ दी, बड़ी होगी। जवान होगी तो बेबे, उनकी माँ गुजर गई। अच्छा ही। हाँ, माँ बीमार होगी, बीमार होगी ना। छोरी छोरी। हाँ, छोरी छोरी और वा माँ गुजर गई। तो वे फिर वो छोरी मान ले भाई वो होगी, उसने महीने समाई होगी। हाँ, वे तो होने हैं। हाँ, फिर वे सब अड़ोसी पड़ोसी लागे कहने, भाई छोरी भी जवान हो रही सै, ब्याह दे। हाँ, वे पाया। हाँ, तो न्यू बोल्या, भाई, ब्याह के दूं, या एक तो इतनी निर्भाग छोरी सै, अर एक या इसी गरीब, जब कट्ठी ब्याह दी ना, तो या आड़े ना जीवण देंदी इसने, उड़े के जीण देगी। न्यू बोल्या, भाई, न्यारी न्यारी ब्याह दे। अच्छा। हाँ, तो न्यू बोल्या, भाई, ले देखांगे। देख्या बेबे, गए देखण। तो एक का तो बटेऊ का नाम है रामू। अच्छा। एक का श्यामू। अच्छा। दो गामां में न्यू पाए। अच्छा, न्यारी न्यारी गामां में भी श्यामू रामू। हाँ, न्यू पाए गए बेबे। मिल गया जोग। हाँ, मिल गया जोग। तो बोल्या, भाई, देख आया बेबे खातिर रिश्ता तो। बोल्या, ठीक सै भाई, किसाक सै? बोल्या, भाई, किसाक के सै? जोणसी गरीब थी ना, मान ले, जमा शरीफ छोरी। हाँ, सुधी छोरी। हाँ, उसका तो गरीब काम पाया। अच्छा। हाँ, गरीब सै भाई। अर जोणसी बोल्या भाई, या चंडाली थी ना, इसका साहूकारा घणा सै। अच्छा। न्यू बोल्या, अच्छा रै, या तो भाई तो साहूकारा पलटेंगे। हाँ, न्यू बोल्या भाई, या तो कर गरीब तो कितने दिन काट लिया। हाँ, बोल्या गलत काम, न्यू बोल्या ना, गलत कोन्या भाई, या छोरी फिर भी करके खा लेगी। अर या कोन्या करके खाण की। चलो भाई, ठीक सै तो। तो बेबे उनका ब्याह रचा दिया दोनुआं का। ब्याह दी तो डगर गी। डगर गी तो बेबे वो तो न्यू मान ले, वा जो रामू था ना, उसकी तो वा जणू घरआली ला ले, जमा गरीब थी। हाँ। वो न्यू बोल्या, देख, मेरा तो है इतना ही गुजारा भाई, मैं तो दिहाड़ी करके ना जब खाऊंगा। न्यू बोली, कोई बात ना, तू दिहाड़ी करेगा तो मैं घरां करूंगी। करके खा लेंगे, जो भाग में लिख रख्या वो ही मिलेगा। वा इतनी गरीब। अर बेबे वा अपनी अमीरी आली दिखावै, वा तो आकड़ तो थी ये, हाँ। कि मैं ठाडे घर में ब्याह दी। बेबे वा क्या ना तो सासू गैल ढंग तै बात करे। हाँ। न्यूए तो सासू ने पाड़ पाड़ खावे, अर न्यूए उसने बोल्या, बड़ा चाला है या तो। अच्छा, अच्छी आई भाई। हाँ, बड़ी आई। तो बेबे वा दोनों जणी अर घर ने फेटण आगी। फेटण आगी तो बेबे वा तो अच्छी बढ़िया रेशमी साड़ी बांध री। अर वा बेचारी वा ए जो हळवी सी बांध री। हाँ। तो उड़ै आई ना, न्यू बोली, देख इसकी साड़ी के भुंडी पहर री सै। बोल्या, दे इसी सी पहरया कर। तो वा न्यू बोली, बेबे, म्हारा ब्योंत कोनी इसी पहरण का। हाँ। तू तो ठाडा घर में ब्याह दी, अर मैं तो गरीब घर में ब्याह राखी सूं। म्हारा तो न्यू ए गुजारा चालै सै। सही बात। न्यू बोली, अच्छा। बोली, मंगवा ले कह के ने। न्यू बोली, बेबे, कह के तो जब मंगवा लूं मैं, जब अगला का ब्योंत हो। हाँ, सही बात के। हाँ, म्हारा तो रोटियां का गुजारा चालै, इतना ब्योंत सै उसका तो। साड़ी मंगा के बैठ जाए, हाँ। न्यू बोली, अच्छा, मेरा तो बोल्या न्यू न्यू। बेबे वा तो फिर हाँ, बोर ए ना सापड़ै। हाँ, उसकी तो बोर ना सापड़ै। फिर डगर गी बेबे वा। डगर गी तो बेबे वा क्या ना धरती में पां टेकै उड़ै। अच्छा। हाँ। अर बेबे वो जो व्यापार करया करता ना, उसमें घाटा आण लग गया। ओहो। हाँ। जब घणा ऊपर उठा लिया ना तो आण लग गया। हाँ, फिर वो न्यू बोल्या, अक या इसी आई थी घर में, म्हारा तो घाटा चल रहा सै। अच्छा। हाँ, तो बेबे ने तो सासू न्यू बोली, म्हारा तो या इसी आई थी, इसने धरती में पां नी टेक्या सै, म्हारे घर की कलह नी बूझण दी सै। बोली, कलह काल का बासा। हाँ, बताओ। बोली, म्हारे तो जाए तो इतना घाटा आण लाग रहा सै। तो बेबे उसने न्यू करदी करदी रहोगे ना घणे दिन। जब फिर एक दिन उसने उसका मार पीट दी उसने। आदमी ने? हाँ, वो उल्टी बोला है। हाँ, पेट है घर में। हाँ, पेट की ने बोला, जा अपने घरां। आगी बेबे घरां। आण की नर बाबू धोरै आण की रोण लागी। न्यू बोल्या, "ए, के हुया?" बोल्या, "के हुया के, मेरा मारे उसने।" न्यू बोल्या, "बेबे, तू उल्टी बोली होगी।" न्यू बोल्या, "तेरी आदत सै, तेरी की आदत जावै सै। हाँ। तू आड़ै भी न्यू बोल्या कर।" मेरा माँ बाप ना अपना बड़ा का, हाँ। माँ चली जाओ, चली जाओ, ऊपर ला मन। हाँ, तो बेबे वा न्यू बोली, "अक बस इब तो एक तलाक तो मैं जाऊँगा कोन्या।" बोल्या, "ना, तन्नै जाणा पड़ेगा।" बेबे बाबू लेके उलट पाई अर चल दिया उसने। चल दिया तो जाए की नर बेबे वो सासू कै अर सुसरा कै पायां में खिंडका धरण लागी। अच्छा। न्यू बोल्या, "चौधरी, कोई बात ना, आकड़ सै मेरी छोरी। अर क्यूकरे न क्यूकरे तम इसने भाई राखो। अर या क्यूकरे न क्यूकरे थारा काबू में जो करांदी हो, न्यू कर क्यूकरे कर दो थी। हाँ। न्यू बोल्या, "म्हारा तो या बस की एक।" माँ बाप भी छक ले। हाँ, छक ले। तो वो दिन तो छोड़ की नर आ गया। आ गया तो बेबे उसकी तो वा आदत ए ना जावे। न्यू बोलना। न्यू बोलना। वा फिर भी न्यू नहीं होई। आखिर में बेबे वा तो करवा की तलाक। हाँ। अर घरां आ गई। ओ तेरा गजब हो गया। हाँ। तो आण की तो बाबू को तो फिर सांप सा लड़ गया। न्यू बोल्या, "ए डाकणी, आज क्यूकर आगी तू?" न्यू बोली, "आज तो मैं तलाक का कराया ही।" अच्छा, तो वहाँ बैठण खातर। हाँ, कति बैठण खातर आगी। तो बेबे वा तो बैठ गई। हाँ, बैठ गई तो बेबे बड्डी बुलाई उसने, न्यू बोल्या, "ए बेटी आ जा, क्यूकरे न क्यूकरे इसने समझा दे।" तो बेबे वा आई। आण की समझाण लागी, न्यू बोली, "बाबू, इब के सारा समझाए का, या तो तलाक कराया ही।" बोल्या, "अच्छा।" बोल्या, "ठीक सै तो बेबे, कर धंधा अर खा रोटी।" अर बेबे बड्डी का इसा बण्या, वा बड्डी बोली, "अर तू न्यू करे, रोज की दिहाड़ी तो कोई काम चाल अपना, तू न्यू करे, सब्जी ला ले खेत में।" अच्छा। किसे का किल्ला लेके बाध पे, अर तू सब्जी ला, अर तू तो सब्जी आड़ा खेती क्यारी करिए, अर मैं उड़ै बैठूंगी मंडी में दुकान में, मैं उड़ै बेचूंगी। बोल्या, "न्यू क्यूकर करांगे?" बोल्या, "न्यू करण का के डर सै? काम करण का कोई डर नहीं। तेरी माँ घर का संभालण आली रही, अर तू खेत में करिए, अर मैं उड़ै संभालूंगी।" तो बेबे वो तो अपणे खेत में तै सब्जी तोड़े अर उड़ै जाके उसका धोरै धर दे, वा बेचे सांझ ताईं। देख ले। हाँ, जड़ै न्यू मान ले, कदे 100 बचे अर कदे 200 बचे, जड़ै उनका खूब फायदा होंदा चल्या गया। खूब बढ़िया काम चल गया। आज बोल में बोल रहा है, नहीं तो घर में नफा ही होया। हाँ, तो बेबे एक दिन फिर बोल्या, बोल्या, "तू जा थारे घरां जाया ही।" तो उसकी अच्छी बढ़िया साड़ी ल्या दी बेबे। अच्छा। जब तो उनका फायदा हो गया। जब तो फायदा हो गया। हाँ, पीसे भी हो गया हाथ में। जब भी बढ़िया होगी, जब रुपया होगा। तो बेबे वा तो न्यू बोली, "ले ठीक सै तो जाके आऊं सूं।" तो बेबे वा गई, वा अच्छी बढ़िया साड़ी बांध रही, अर जाके ना बेबे वा देखी, न्यू बोली, "आए, तू इतनी साहूकार क्यूकर हुई?" न्यू बोली, "बेबे, अपणे न्यू मेहनत करी है। हाँ, मेहनत करी सै।" बोल्या, "क्यूकर?" बोल्या, "क्यूकर के, हमने तो किल्ला लिया बाध पे, अर उसने तो खेत में मेहनत करी, अर बेबे मन्ने बेची, अर मेरी सासू ने घर का संभाल्या, अर म्हारा तो रोज का फायदा होंदा गया।" न्यू बोली, "आए, मैं इब के करूं?" न्यू बोली, "करे के, चल तेरी भी दुकान खुलवा दूंगी, तू आड़ै कै दिन बैठी रहेगी?" न्यू कह। हाँ। तो बेबे वा तो देगी उसने, देगी तो बेबे अपणा एक दुकान उसकी करवा दी, एक उसकी। अच्छा। अपणा दोनों बाण बेचण लागी। बेचण लागी तो बेबे फिर कत्ती टोटम वो आ गया। अच्छा। हाँ। फिर वे दोनों जणी, फिर न्यू बोली एक दिन, न्यू बोली, "चाल अपणे घरां भी फेट आवांगे बे।" न्यू बोल्या, "ठीक सै, जाओ दोनों जणी।" वो आगी घर नै, आगी घर नै तो बे उसने न्यू बेरा पाट गया कि वा घरां आ रही सै। वो आया बेबे, आण की नर उसका बाप का न्यू पायां में पड़ गया। साहूकार। हाँ, साहूकार का टोटा आ गया कती। हाँ, साहूकार तो जाली थी। हाँ, साहूकारी तो जाली। न्यू बोल्या, "हाथ जोड़ूं सूं, अर मेरे इसने खंदा दे।" न्यू बोल्या, "देख, मैं तो थारा तलाक नहीं कराया। हाँ। इब या जाणे अर तू जाणे।" हाँ, सही बात है, ना मेरा खंदाण तो गई अर ना मेरा तो बेबे वो उसने बूझण लाग गया, वा बड्डी न्यू बोली, "ना, इब ना खंदावां। आकड़ थी ना, तो तन्ने भलो ही हुंदी।" भलो ना मार देंदा, इसके दो चार थप्पड़। इसके मार देंदा, चाहे क्यूकरे भी करे हुंदा। करनी तो तन्ने अपना घर बसाया हुंदा। तमने दोनों माँ बेटियां लाग के या काढ़ी क्यों घर तै? अर काढ़ी ने तो इब या तेरे गैल कोनी जावे। इब या ठीक सै, अपना धंधा करे सै, जिस दिन इसका जुगाड़ हो जाएगा, उस दिन अपना ब्याह करा लेगी। हैं? इब या ठीक अपना धंधा लाग। बेबे वो हाथ जोड़ के पायां में पड़ गया। न्यूं तो उसका, न्यूं तो उसका, न्यू बोल्या, "क्यूकरे कर मेरा ढूंढ बसवा दे।" बेबे उस बेबे का आ गया रहम। गलती। हाँ। न्यू बोली, बाबू कोई बात ना, खंदा दे। बाबू तो नाटे कोनी था। हाँ, बाबू तो नाटे नी, बोले, ये भी आ भी सुधर गई। हाँ। अर यो भी सुधर गया। ठोकर ला के समझा है, इतना कौन समझ बोले, दोनों जने काम ठीक करेंगे। तो वे बेटा घर की जाके ना खूब बढ़िया काम उनने चला लिया। वो भी लाग गया अपना कमाण, और वा भी घरां कमाण लागी। उनकी कलह मिटना में बेबे उनका भी लाग गया। हाँ, घर में कलह बंद हो जाएगी तो। हाँ, तो बेबे न्यू कहा करें, कलह काल का बासा। तो वे कलह ने तो उनका नाश कर दिया। जब तो काले यार उसने नहीं बताओ तो टोटे में तो जब लड़ाई में टोटा आया करे। हाँ। और बेबे प्यार में लक्ष्मी। हाँ। तो बेबे, तो इस कलह में तो टोटा ही आओगा। हाँ, टोटा तो आवेगा। तो बेबे वो खूब ठाठ बाट ते उनका घर बस गया और ठाठ बाट तो बड्डे का हो गया। तो वा तो गरीबी में ब्याही थी, वा साहूकारी में। तो way new knee बेरा, इस मालिक की माया से कोड बर साहूकारी आ जा, कोड बर गरीबी आ जा। तो फिर घमंड ना करियो न कोई। हैं, इस अमीरी का घमंड नहीं हुंदा। हाँ, मैं आजकल की बेटी है जो ये, इन ताई तू के कहना चाहवा है? इन बेटियां न्यू कहना चाहूँ सूं बेटी, ना तो सासू न गलत बोलियो और ना बटेऊ न गलत बोलियो। जिसा अपना आदमी हो ना, हाँ, चाहे सूखा हो और चाहे आला हो, भाई, किसा ए घर पा जाओ, उसका मंड की काम कर गए। हाँ। हैं, जब अपना घर बस्या करे, तो बेटी आकड़ ना दिखाइयो ना। हाँ, या अपने बटेऊआं पर घणी दाब नी गेर के ना सामान मंगवाना चाहिए, साड़ी ले दे, सूट ले दे, मेरे सैंडल, मेरा फलानी चीज ले दे। हाँ। तो वे कर लियो बेटा, मतलब अपना जिसा घर हो ना, उसा ही कर लियो। राम राम। राम राम।